जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। संसद म सीनियर मंत्री के संग पीएम मोदी के बैठक, राजनाथ, सीतारमण अउ प्रहलाद जोशी घलो शामिल। सोनिया गांधी कहिन, किसानन ल लेके कठोर रवैया अपनात हे मोदी सरकार। क्रेडिट पॉलिसी बर आरबीआई के बयान, ब्याज दर म नइ करे गइस कोनो बदलाव। मुख्यमंत्री भूपेश बघेल के बड़े फैसला, पुलिस परिवार के मांग म विचार करे बर उच्च स्तरीय कमेटी के करिस गठन। अब नवा रायपुर में शुरू होही ड्राइविंग प्रशिक्षण, मुख्यमंत्री भूपेश बघेल 9 दिसंबर के करही लोकार्पण। 6 माह कोरोना काल म सेवा दे वाले छत्तीसगढ़ के अस्थायी स्वास्थ्य कर्मी मन ला भर्ती म मिली 10 अंक बोनस। एआईकेएस दफ्तर म संयुक्त किसान मोर्चा के बैठक होइस शुरू। कोविशील्ड के प्रोडक्शन म 50 फीसदी के कटौती होही, पूनावाला बोलिन सरकार ले नइ मिलत हे कोनो ऑर्डर। ओमिक्रॉन ले यूरोप म बिगड़ सकत हे हालात, मरीजन के संख्या अउ मौत म बढ़ोतरी ल लेके अलर्ट। जम्मू कश्मीर के शोपियां म सुरक्षा बल अउ आतंकी के बीच एनकाउंटर होइस शुरू। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ल लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।